ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਐਮਰਜੈਂਸੀ ਫਿਲਮ ਦੇ ਵਿਰੋਧ ਤੇ ਕੰਗਣਾ ਦਾ ਇੱਕ ਬਿਆਨ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਏ ਕੰਗਣਾ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੀਆਂ ਫਿਲਮਾਂ ਵਧੀਆਂ ਚਲਦੀਆਂ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਰਿਲੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿੱਤੀ ਫਿਲਮ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮਰਜੈਂਸੀ ਦਾ ਵਿਰੋਧ ਦੇਖ ਕੇ ਦੇਖੋ ਕੰਗਣਾ ਰਣੌਤ ਨੇ ਹੋਰ ਕੀ ਕੁਝ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਦਿਲ ਮੇ ਅਭੀ ਵੀ ਕੁਝ ਦਰਦ ਹੈ ਪੰਜਾਬ इंडस्ट्री में ऐसे कहा जाता था कि पंजाब में मेरी फिल्में सबसे अच्छा परफॉर्म करती हैं और आज एक दिन है जब पंजाब में मेरी फिल्म को रिलीज तक नहीं होने दिया जा रहा है ऐसे ही कुछ हमले लोगों पर जो है वो कैनेडा में या ब्रिटेन में भी किए जा रहे हैं कुछ छोटे मोटे लोगों ने जो है कुछ चुनिंदा लोगों ने जो है ये आग लगाई हुई है और इस आग में हम और आप जल रहे हैं दोस्तों मेरी फिल्म मेरी विचार और मेरा देश के प्रति क्या लगाव है वो इस फिल्म से प्रदर्शित होता है आप ये फिल्म देख के खुद निर्णय लीजिए क्या ये फिल्म हमें जोड़ती है या फिल्म हमें तोड़ती है मैं बस और नहीं कहूंगी जय हिंद धन्यवाद ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਐਮਰਜੈਂਸੀ ਫਿਲਮ ਦੇ ਵਿਰੋਧ ਤੇ ਕੰਗਣਾ ਦਾ ਇੱਕ ਬਿਆਨ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਏ ਕੰਗਣਾ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੀਆਂ ਫਿਲਮਾਂ ਵਧੀਆਂ ਚਲਦੀਆਂ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਰਿਲੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿੱਤੀ ਫਿਲਮ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮਰਜੈਂਸੀ ਦਾ ਵਿਰੋਧ ਦੇਖ ਕੇ ਦੇਖੋ ਕੰਗਣਾ ਰਣੌਤ ਨੇ ਹੋਰ ਕੀ ਕੁਝ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਦਿਲ ਮੇ ਅਭੀ ਵੀ ਕੁਝ ਦਰਦ ਹੈ ਪੰਜਾਬ इंडस्ट्री में ऐसे कहा जाता था कि पंजाब में मेरी फिल्में सबसे अच्छा परफॉर्म करती हैं और आज एक दिन है जब पंजाब में मेरी फिल्म को रिलीज तक नहीं होने दिया जा रहा है ऐसे ही कुछ हमले लोगों पर जो है वो कनाडा में या ब्रिटेन में भी किए जा रहे हैं कुछ छोटे मोटे लोगों ने जो है कुछ चुनिंदा लोगों ने जो है ये आग लगाई हुई है और इस आग में हम और आप जल रहे हैं दोस्तों मेरी फिल्म मेरी विचार और मेरा देश के प्रति क्या लगाव है वो इस फिल्म से प्रदर्शित होता है आप ये फिल्म देख के खुद निर्णय लीजिए क्या ये फिल्म हमें जोड़ती है या फिल्म हमें तोड़ती है मैं बस और नहीं कहूंगी जय हिंद धन्यवाद ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਐਮਰਜੈਂਸੀ ਫਿਲਮ ਦੇ ਵਿਰੋਧ ਤੇ ਕੰਗਣਾ ਦਾ ਇੱਕ ਬਿਆਨ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਏ ਕੰਗਣਾ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੀਆਂ ਫਿਲਮਾਂ ਵਧੀਆਂ ਚਲਦੀਆਂ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਰਿਲੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿੱਤੀ ਫਿਲਮ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮਰਜੈਂਸੀ ਦਾ ਵਿਰੋਧ ਦੇਖ ਕੇ ਦੇਖੋ ਕੰਗਣਾ ਰਣੋਤ ਨੇ ਹੋਰ ਕੀ ਕੁਝ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਦਿਲ ਮੇ ਅਭੀ ਵੀ ਕੁਝ ਦਰਦ ਹੈ ਪੰਜਾਬ इंडस्ट्री में ऐसे कहा जाता था कि पंजाब में मेरी फिल्में सबसे अच्छा परफॉर्म करती हैं और आज एक दिन है जब पंजाब में मेरी फिल्म को रिलीज तक नहीं होने दिया जा रहा है ऐसे ही कुछ हमले लोगों पर जो है वो कैनेडा में या ब्रिटेन में भी किए जा रहे हैं कुछ छोटे मोटे लोगों ने जो है कुछ चुनिंदा लोगों ने जो है ये आग लगाई हुई है और इस आग में हम और आप जल रहे हैं दोस्तों मेरी फिल्म मेरी विचार और मेरा देश के प्रति क्या लगाव है वो इस फिल्म से प्रदर्शित होता है आप ये फिल्म देख के खुद निर्णय लीजिए क्या ये फिल्म हमें जोड़ती है या फिल्म हमें तोड़ती है मैं बस और नहीं कहूंगी जय हिंद धन्यवाद ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਐਮਰਜੈਂਸੀ ਫਿਲਮ ਦੇ ਵਿਰੋਧ ਤੇ ਕੰਗਣਾ ਦਾ ਇੱਕ ਬਿਆਨ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਹੈ ਕੰਗਣਾ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੀਆਂ ਫਿਲਮਾਂ ਵਧੀਆਂ ਚਲਦੀਆਂ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਰਿਲੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿੱਤੀ ਫਿਲਮ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮਰਜੈਂਸੀ ਦਾ ਵਿਰੋਧ ਦੇਖ ਕੇ ਦੇਖੋ ਕੰਗਣਾ ਰਣੋਤ ਨੇ ਹੋਰ ਕੀ ਕੁਝ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਦਿਲ ਮੇ ਅਭੀ ਵੀ ਕੁਝ ਦਰਦ ਹੈ ਪੰਜਾਬ इंडस्ट्री में ऐसे कहा जाता था कि पंजाब में मेरी फिल्में सबसे अच्छा परफॉर्म करती हैं और आज एक दिन है जब पंजाब में मेरी फिल्म को रिलीज तक नहीं होने दिया जा रहा है ऐसे ही कुछ हमले लोगों पर जो है वो कनाडा में या ब्रिटेन में भी किए जा रहे हैं कुछ छोटे मोटे लोगों ने जो है कुछ चुनिंदा लोगों ने जो है ये आग लगाई हुई है और इस आग में हम और आप जल रहे हैं दोस्तों मेरी फिल्म मेरी विचार और मेरा देश के प्रति क्या लगाव है वो इस फिल्म से प्रदर्शित होता है आप ये फिल्म देख के खुद निर्णय लीजिए क्या ये फिल्म हमें जोड़ती है या फिल्म हमें तोड़ती है मैं बस और नहीं कहूंगी जय हिंद धन्यवाद ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਆਪਣੀ ਐਮਰਜੈਂਸੀ ਫਿਲਮ ਦੇ ਵਿਰੋਧ ਤੇ ਕੰਗਣਾ ਦਾ ਇੱਕ ਬਿਆਨ ਸਾਹਮਣੇ ਆਇਆ ਹੈ ਕੰਗਣਾ ਨੇ ਕਿਹਾ ਕਿ ਪਹਿਲਾਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੀਆਂ ਫਿਲਮਾਂ ਵਧੀਆਂ ਚਲਦੀਆਂ ਸੀ ਤੇ ਹੁਣ ਰਿਲੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੋਣ ਦਿੱਤੀ ਫਿਲਮ ਪੰਜਾਬ ਦੇ ਵਿੱਚ ਐਮਰਜੈਂਸੀ ਦਾ ਵਿਰੋਧ ਦੇਖ ਕੇ ਦੇਖੋ ਕੰਗਣਾ ਰਣੌਤ ਨੇ ਹੋਰ ਕੀ ਕੁਝ ਕਿਹਾ ਮੇਰੇ ਦਿਲ ਮੇ ਅਭੀ ਵੀ ਕੁਝ ਦਰਦ ਹੈ ਪੰਜਾਬ इंडस्ट्री में ऐसे कहा जाता था कि पंजाब में मेरी फिल्में सबसे अच्छा परफॉर्म करती हैं और आज एक दिन है जब पंजाब में मेरी फिल्म को रिलीज तक नहीं होने दिया जा रहा है ऐसे ही कुछ हमले लोगों पर जो है वो कनाडा में या ब्रिटेन में भी किए जा रहे हैं कुछ छोटे मोटे लोगों ने जो है कुछ चुनिंदा लोगों ने जो है ये आग लगाई हुई है और इस आग में हम और आप जल रहे हैं दोस्तों मेरी फिल्म मेरी विचार और मेरा देश के प्रति क्या लगाव है वो इस फिल्म से प्रदर्शित होता है आप ये फिल्म देख के खुद निर्णय लीजिए क्या ये फिल्म हमें जोड़ती है या फिल्म हमें तोड़ती है मैं बस और नहीं कहूंगी जय हिंद धन्यवाद